मारो तारा गुडू हां डिस ब्रेक मारो तारा हां तो गाड़ी में ब्रेक देखले रहनी हां हां लेकिन गुडू के गाड़ी में ब्रेक आज हम पहला बार देखत रउआ के गाड़ी में तो अंडा एगो ढूक जाए कैसा अंडा रे ओ का रख ले देखा तो देखाओ एकदम वही साइज के उनकर मुंह है सूप सूप जाए सूप सूप देखी अब कहत रहन किसे आदमी में ब्रेक ना होला ब्रेक होला यदि आदमी में ब्रेक ना रही अभियंता भैया तो आदमी चलते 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 रह जाए आदमी रुक ना पाई विश्वास करी और जीवन में सूरज भगवान और चंद्रमा ही एक ऐसे हैं जो 24 आवर धरती माता परिक्रमा करती है नहीं तो हम लोग तो मनुष्य हैं रुकते हैं खाली रोज बोल फ्रूटी हम लोग में भी ब्रेक है ब्रेक है ना कितना बूढ़ पड़ा के गाना मार के हमनी में ब्रेक ना रही तो रउआ चलते चलते रह जाती रुकती ना अगर चलते रह जाती रुकती ना ब्रेक हमनियों में होला सही बात रउआ तो रोकले रहत अरे वा कहता नहीं कि साहब गवैया में नृत्य करता रे गुड्डू हलचल अरे वा हमरा कहीं ना कहीं नाच के रउआ शिकायत कइले बानी तो भिखारी ठाकुर के भी विदेशिया पार्टी के नाच लौंडा के पार्टी चलत रहे हां जी गीत संगीत में नृत्य भी बहुत जरूरी बा गायन वादन चंद रितम संगीत किसे कहते हैं व्हाट इज संगीत संगीत क्या है गायन वादन चंद रितम गायन माने गाना वादन माने बजाना नृत्य माने नाचना तीनों के पारस्परिक संबंध को हम सुंदर संगीत कहते हैं नाचेला ना रहतले त तीन गो नचनिया तोहर झाट छोले आलल गीत संगीत में लागो 6 गो 500 किया दिन भर में हम पी गए आज अभी लगे थे कि बकरी भुला गेले ही बकरी बेच ले हते घंटा भर गेले ही देखो ना पैसा गिनी थती देखो ना देखा ओते गलवा बाबा के चेली नथी अरे वो कुल चेला लोग का काम बात है तो वो लोग गिनी है ना भैया घाटा हो जाए अरे माया छोड़ ले बाके कहता रहे कि 6 गो 500 किया के हम शराब पी गई नहीं मैंने समाज में बड़ी अच्छा शिक्षा दे रहे हैं कि गुड्डू तुम भी शराब को पियो और पी के दिन में गाना बरवा के सो जाओ वो सुखले बिना थूक के सावरी सामरिया सावरी जिनका रवा ना मान लेता नहीं वो कुल बेसुरा है सुर में ना गावेले वो भले ही पहले जन्म ले ले बालन त नाम हो गइल बा सही बात हम शिकायत ना करब ना लेकिन स्वर ना नामो ना लेब उनकर हमने ध्यान दो नारी नारायण से पहले कहैली नारी जगत में महान बारी भैया होते नारी न होती तो संसार नहीं होता नारी नारायण से पहले कहली नारी जगत में महान बाड़ी चाचा ये नारी न होती तो हम नहीं होते ये नारी न होती तो संसार नहीं होता सही बात सब नारी के देना अरे वो एगो नारी के श्राद्ध कार्यक्रम में आई बानी अरे वो बाप बेटा में बांध चलवा देता नहीं हमरा के मरो हाय रे धन राउर का हमरा के मरो अब कहत रहे कि कथा के जोड़ लगई है जा
गाय गाई। जौना माई के ऊपर लाखों रुपया खर्चा भइल बा बोल बा माई के ऊपर हमनी दोनों ब्यास आइल बानी आइल बानी। तो पहले एगो माई के ऊपर गीत है आहा एकर बाद सूतन में राहनी अंगनवा एगो रविरंजन जी के आहा हमारा भाई कवि जी भोजपुरी जगत के सुप्रसिद्ध गीतकार राइट जिनका माध्यम से अपने दोनों भाई आई बने आहा खड़ी हो जाए रविरंजन भैया भैया रविरंजन भैया तनी एगो ताली बजाई इनके माध्यम से हमने आइल बनी कर आरा जिला घर बा भैया लेकिन पटना जिला से संबंध देखी दोस्ती देखी रिश्तेदारी देखी और प्रेम देखी व्यवहार ये आरा जिला के होके आ हमने दोनों भाई के गोपालगंज और अरवल जिला के जोड़ने के एक माला में सूत्र में बांधने का काम किए किए जय हो क्या बात है क्या दोस्ती है देखो तनी ताली बजाए जय हो जय हो जय हो काजू किशमिश। सूतन में खरवास में एगो पे एगो फ्री भेजल सूरज जी सूरज बरान रहे सब सब सूरज प्रोडक्ट और वह तो सूरज जी के पैसा काट लेबो पैसा कम देबो कि हमर अभियंता नाम हो कहां से बेचारा नचनिया भेजस सब कंपनी बा वहां वहाँ कंपनी चलेला 36 के अरे बना रही वाह क्या बात है या मुकुल यादव गोप जी जय हो अभियंता भैया तू गइबो तो पैसा मिलिए ना देखो अभी गौले नहीं कि भैया देख लो तो नहीं चाचा हलचल खड़ी हो जाला तो रुपया गिरे लागेला चाचा जी ध्यान दे हाँ। बना रही हलचल बड़ा। सूतन में राहनी अंगनवा तो एक दिन सफाना देखलिए पूरा परिवार के आवे के चाहिए गीत पर शोक गीत हो ई माई के गीत पर लवकुश भैया पूरे परिवार बेटा पोता नाती दामाद ई सब के दान करे के चाहिए आज हम माई खर्चा करे है आज के बाद माई खर्चा ना करे है सुतलवा रहनी अंगनावा एको दिन सपना देखलिए डोली ले